ओ बाबू, बाबू रे, कड़े जावै है? हाँ बेटी, बाजार में जाके आऊँ सूं। किसा बाजार में जाओगा बाबू, चीज आली में? हाँ, बाजार में तो किम्मे भी ले ले, सारा सौदा मिले सै। चीज आली में जाओगा के? हाँ, चीज आली में भी जाऊंगा। चीज ल्या दिए मेरे खातर। के करेगी चीज? काल मंगवाई थी तन्नै। मैं रोज कुरकुरे खाया करदी, भी खाऊंगी। ए बेटी, घर में दही रही अपने, घी धरया और रोटी धर के खा ले। बाबू, हैं? मन्नै घी कोनी खाणा, मन्नै चाउमीन खाणी है, कुरकुरे खाणे हैं। एक बात की पैज बांध ले सै, के धरया इन कुरकुरयां में, चिप्स में, इनमें, ये आंतड़ियां में जिम जाएंगे, ऑपरेशन होंदे देर को लगेगी ना। मैं खाऊंगी बाबू, मन्नै ना बेरा खाणे में, ल्या के दो। ल्या दूंगा तो ठीक सै, ना मानै तो। ठीक सै, घणी सारी ल्याइयो। ये घणी आ के करेगी? इतनी सारी ल्याइयो। इतनी भा जाएगी तन्नै, न्यू कह देगी, इतनी सारी लेगी, न्यू कह है। रात में। के सै यो? के है भाई? सुसरा लगा है तेरा? बाबू है। ए भगवान, ओला पल्ला करया करें। मैं ना करया करूँ ओला पल्ला। हाँ? भाई, बालक सा कोन्या है, ठीक सै कर ले कर बीच में ना बोला भाई, बाबू की है, मेरी बात है। के करना रे बेटी, तेरा जेठ लागू हूँ मैं, भाई को लागदा। मैं तो भाई ए कहूंगी, तेरे बरगा मेरा एक भाई है बड़ा, उस बरगा है तू। ए बेटी, ठीक सै, तू भाई कह ले, किमी बात कोन्या। बाबू, तू भी अच्छा सै, न्यू कह भाई कह ले, के बात है, इस पर पूंछ बंधवाऊंगा मैं इब। पूंछ भी बांध दूंगी, तू आया कोनी सै लुम्मण पै पहले। हे भगवान। ए पूंछ पांछ तेरा जेठ सै, पूंछ पांछ रहण दे, तेरा ओड़ै बांध ली, तेरे बाबू अर तेरे भाई धोरै जा ओड़ै। बाबू जेठ क्यों, देखिए भाई है, छोरा है यो, भाई लग गया ना। हाँ, तो मन्नै भी दिखा था छोरा सै यो। तो भाई ए तो लग गया। बाबू, किसा प्रथा लग रहा था राहुल का, न्यू बता दे, के लिया तू? भाई, के प्रथा लाओ था, इसकी दादी न्यू बोली, मेरी पोती का ब्याह मेरे आखै का होना चाहिए। अरे भाई, न्यू बोली मैं तो है ना, ब्याह देखना चाहूँ। बाबू, आँखां आगे ब्याह कोनी होया करे, आँख आगे ब्याह होया करे। ए, आग बेरा सा, आग के सारे चक्कर काट्या करे। हाँ। अर भाई, फिर मन्नै भाई राहुल का रिश्ता कर दिया, और के करूँ तो। और उसकी दादी भी आई सै, वो पहले तो बीमार थी, इसके ब्याह होंदे ठीक भी होगी, वो मरी भी ना। आत्मा में वो, हाँ भाई, वो राजी होगी भाई, भगवान ने सुन ली उसकी आत्मा की पुकार। वो तो राजी होगी, फिर अपने रे, भाई, अपने के संग हो गया। कड़े गई वा? बेटा, चुप हो जा। अरे, कड़े गई वा? कौन गई के? वा बुड्ढी आँखां के आगे ब्याह आली। ए, तेरी दादी का जिक्र सै। अच्छा। भूल गई के? बाबू, चीज ला दिए, मन्नै ना बेरा, मैं जाऊँ। चीज? इसका तो इब्बे ला रही सै, इब्बे चीज ले दी इसने। ये सारी हरकत गाम आली है, नाटक करे सै। इसका बाबू पे भी न्यू ही मंगवाती होगी, इसकी माँ पे, भाई पे। तो बाबू एक लाडली कोडली या एक थी उनका। मैं भी तो बाबू सै। हाँ, मैं तो बाबू सूं। तो ला के देऊंगा। ए, ले देंगे बेटा। अरे बाबू, एक काम करिए फिर तो, इस खातर चीज ल्याओ ना, मेरे खातर भी लाई संतरा टॉफी फिर तो। मेरे खातर हमारी। हाँ, वो भी ले दूंगा भाई, उनमें के बोझ लागे सै, तू क्यों नाराज हो? ये मसूदी कर लिया था मैं कि मखा बाटी का निदान कर लेंगे, आड़ै आंदे दिमाग खराब हो गया। तो इसमें क्या दिमाग? ए, ठीक सै। कुरकुरे ला दे। ए, बाबू, बाबू का। तू भी आ, ठीक सै, ले दूंगा। बेटी, के करवा रही तू? भाई, ये लोग की मेरे मारेगा। देखिए, जब तै इनमें पाणी घालणा छोड़्या सै ना, दूसरा तो कोई आके हाथ ए कोन्या लगांदा, भी इनमें पाणी भी घाल दिया, सारी तुलसा जल गी बता। अरे मींह के पाणी तै या बिच्छू बूंटी तो हरी होगी, अरे ये हरे होंदे ही कोन्या। न्यू लागे है पाणी घालण की तैयारी मन्नै करनी पड़ेगी इनमें। काकी राम राम। ए राम राम बेटा। आप क्यों बेंडे सै? ए किम्मे कोन्या बेटा, वो तुलसा देखिए सारी सूख गई। मैं पाणी घाल्या करती, जिब तो ये दाम हरी खड़ी थी। फिर इब क्यों ना घालो? अरे बस न्यू सोची थी बहू आ जाएगी तो सारा किम्मे संभाल लेगी, पर बहू के मन्नै तो न्यू लागे सै, आप आले तो पाल पोस के बड्डे कर दिए, अर इब यो बालक और पालना पड़ेगा। काकी, या बात तो मैं भी पूछे थी आपसे, मतलब कित राहुल, कित तन्नू, थोड़ी बहुत, मतलब, देखते तो सही, उम्र अमर तो। बेटा, उम्र अमर तो देख न्यू सै ना, ठीक ए सै, जोड़ तो मिले ही सै उनका, पर उसमें कित जोड़ मिले सै काकी? थम कहो, गांव में हम रवां, मन्नै बेरा है, सब पीछे तो बात बनाओ सै, न्यू कहो बालक लिया है बता। बेटा, दुनिया की तो मुंह जितनी बात सै, अर बालक कोन्या, बालक वर्गी बुद्धि है उसकी, ठीक है, थोड़ा बालकपन झलकै सै, बाकी उम्र अमर तो ठीक ए सै। अर के करां, इनके घर की भी मजबूरी थी, जिब हमने भी यो ब्याह लेना पड़ा, नहीं तो तन्नै बेरा है, मैं तो आपनै सोचूं थी समझदार हो जाएगी जिब लेके आऊंगी, पर कुछ विपता इसी आ पड़ी तो ब्याह करना पड़ा, के कर सकां। काकी, इसी के विपदा आण पड़ी जो राहुल का रिश्ता एक बालक गैल करना पड़ा? फेर भी इसकी दादी मरण आली थी, अर वा न्यू बोली, मेरे जीते जी मेरे पोते का ब्याह देखना चाहूँ सूं, तो हमने ब्याह के ल्याणी पड़ी या, और कोई बिपता कोन्या थी। ठीक सै काकी, कोई बात ना, समझ जाएगी धीरे धीरे। बेटा, तू भी घर कानी आंदी जांदी रह्या कर, नू है ना, थोड़ा बहुत उसने समझावेगी तो समझ जाएगी। वाही बात है ना, मानो हो बालक बुद्धि है, पर समझदार भी बहुत सै। वा देख, बालकां का तो यो ही होवै सै। वा उड़ै नू सोच्या करती, मेरे आपके बाबू ने बाबू कह्या करती, तो उड़ै नू कह दिया बाबू सै, तो वा तो बाप ए समझेगी। फिर मैंने तो नू सुण्या काकी घूंघट घांघट भी कोन करती। बेटा, बालक सै, अर आजकल का टाइम कड़ै रह रह्या घूंघट आला। ए बेटा। फिर भी काकी, शर्म का ओला पल्ला तो होया ही करे। देख, शर्म हो है आंख्यां की, अगर शर्म करेगी ना तो नू बथेरी सै। अर एक बात बता, ओड़ तो ओला काढ़ ले अर जबान चाले इतनी, फिर उसका के फायदा? हाँ, या बात भी सही है काकी। नू बताओ, काल कित जा रही थी थम? काल भी मैं घर ना आई थी, थम पाई ही कोना। बेटा, खेत में जा रही थी, और कड़ै जाऊं थी? अच्छा। बेरा है ना, बाड़ी बोई थी, यो राम बरस्या वा सारी कुरंड होगी। बस दोबारा ते बूझना बाबू आके, दोबारा ते बीजन की सलाह है। काकी, इब दो दो बहू आ रही घर नै, इब तो थोड़ा बहुत आराम कर लिया करो। बेटा, जो काम मेरा है, वो तो मन्ने करना पड़ेगा, चाहे बहुआं दो कोन्या, चार आ जाओ, जो काम मैं कर दूंगी, वो के बहुआं ते बनेगा? या बात तो सही है। इब नू बता, छोरे गेली जाऊंगी, इब मन्ने तो नू बेरा सै भी यो काम आड़ै नू करके नू करना है, तो उनके कहने ते पहला मैं वो काम कर दूं हूँ। अर एक बहुआं ते वो रुक्के मार मार के छिक लेगा, झिकेगा उनका गेली, फिर छो आओगा, तो रात को तो बाड़ आच्छी ना। सही बात है। काकी, काका की तबीयत ठीक सै के? मैंने नू सुना था बीपी वापी लो हो गया। बस नू ही है, होंदी रहे बीपी आली तो, घणा सोच जे है, घणा सोचे तो बीपी लो होएगी। अर आजकल का तो बीमारियां का पूछा ही ना, थोड़ा बहुत किमे होया नहीं, घाम में थोड़ा सा निकल जावा तो बीमार। सही बात है काकी, गर्मी घाम भी इतना पड़ा है, बेरा ही ना लागे बीमारी का। हाँ, अर ये थोड़ा सा राम बरस ज्या है तो जाडा सा लागे है, ना तो यो गर्मी ना जाडा, बेरा कोनी के मौसम आ रहा है। सही बात है काकी, मैं नू कहवे थी, मैं गांव जाके आई थी, तो कपड़े देखण आ जियो थम। हाँ, ठीक सै, सांझ के आऊंगी, इबे थोड़ा टाइम कोन्या। आजा घर कानी चालां फिर। घर कानी के, थम बहू ने लेती आई हो। तू ना चाल पड़िए, आजा। काकी, घर में जाऊं सी मैं, घणा ही काम सै मन्ने। आजा तो। चलो। तुम नुहाण ताल ले हो जाओगे, नुए बार बार दो थारे। देख, कितनी सुथरी तन्नू चल रही है। आ गया राहुल? आ गया। मेरे हाथ के करण लाग रही है? इसके बाल बाल देखिए। इसका बाल सै भी? तो लगवा दे। लगवा दूं, मैं कड़े तो लगवा दूं। तू के लाया मेरे खातर? मैं तो किमे ना लाया। क्यों ना लाया? क्यों ना लाया? तो तने बेरा कोनी मैं चाउमीन खाऊं, बर्गर भी ना लाया। तेरा तो कसूता काम सै। अरे रोटी खा ले रे। रोटी मन्ने कोनी खानी। तो इनका काम चल जाए, चाउमीन बर्गर आते। ये खा लूंगी। ले आया क्यों कोनी? एक काम कर, जा रोटी खा ले, रोटी खावे दोनों जने। मैं कोनी खाऊं। तेरा तो अच्छा काम सै। तू भी नहा ले बड़ भाऊ। अरे मैं तो नहा के गया था सवेरे, ठीक सही। तो रोटी मैं ना घालूं। क्या था ना घाले? बर्गर ल्याके दे। और आना कौन बर्गर देगा? निरी दुकान लागी पाओगे। हाँ तो फिर वो रहे के वो, ध्यान जाना पड़ेगा लेने। तो फिर क्यों ना ले आया? भाभी। भाभी, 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 भाभी बर्गर देगी। हाँ तो कित जरूरी है फिर, रोटी खा लिया करे। देखिए किस तरह हो रही है माड़ी। तो यो फिगर हुआ है। राहुल, की हो गया? क्यों शोर मचा रखा है? भाभी बर्गर ना लांदा। तन्नू, यो टाइम बर्गर खान का कोनी, रोटी खा ले। मन्ने ना खानी रोटी। देख लिया भाभी। तो के खाओगी? बर्गर। फिर बर्गर नहीं मिला तो आज भूखी रहोगी? तो पिज्जा ला देगा। पिज्जा ल्या देगा, तेरी तो डिमांड ही पूरी ना होने लाग रही, कदे बर्गर कदे पिज्जा। तू बावली हो रही है। बावली क्यों? मैं म्हारे घर खाया करती। वो तेरा मायका था, यो ससुराल है। वो क्यों है? वो क्यों होया करे? जड़े माँ बाबू की जगह सास ससुर होया करे। वो रहा बाबू की नू। भाभी, तो कार्टून लेना था कि मेरे ती? वो तो तुम कौन है? पागल हो रही है, अपने आदमी का कौन मारया करे? आदमी? हाँ, आदमी। आदमी तो घणे हुए हैं। आदमी घणे हुए ना, यो पति सै, लोग सै तेरा, फेरे लिए हैं इसका गेल्या तने। भाई है यो। भाई सै? तू बाबू ने क्यों कोनी कहंदा? तने जरूरी था ब्याह करना? इस घर में घणे भाई हैं मेरे भाभी। घणे भाई हैं यार मेरे। ये क्यों भी ए बावड़ी, तेरे ती कितना सारे भाई समझाया था। इसके तो। यो तेरा पति है, वो तेरा जेठ है और एक तेरा छोटना जेठ है। किसने समझावा सै? भाई होवे है छोरे सारे, मेरा भाई भी सही है। तेरा भाई सा है ना, पर यो भाई कोनी। यो भाई है छोरा है। ले। राहुल, मैं पागल हो चुंगी। अरे भाभी। इस घर में सारे पागल हैं, कोई देवर, मन्ने तो नाम भी ना आते, बेरा नी के के लेवै है। तो तन्ने नाम लेण की जरूरत के है? तो के और एक तो सर पे पल्ला राख्या कर तू। तेरे ती 10 बार समझा राख्या है। ले, या और तार दी। यानी माँ ने सर पे चढ़ा राखी है, जब मेरा बस चले ना तो एक रैपटा मार के सुधार दूं इसने। माँ सही है इसमें, वो भाई ना लागदी। माँ सही सै, वा भाई ना लागती, फिर बाबू भी भाई लागता होगा। बाबू तो बाबू लागा, चीर चार देगा। मेरा तो दिमाग खराब हो रहा राहुल, इस कार्टून ने ना। सही बात है, तू ही संभाल। ठीक सै भाभी, झटका दे हाथ तू भी। तो के जीना हराम कर राख्या है। तो जीना हराम तो मन्ने भी बेरा है, पर करूँ के इसका, क्या करे ना, दीवार में सर मारण वाली बात हो रही है इसका गेल्या तो। मार ले भाभी, हो रही दीवार। ले। थोड़ा सा। मारेगी वे। खून आ जाएगा लाल लाल। एक काम करना है, तू सारां ने जहर दे के नू ही मार दे। जहर? न्यू कोनी बोल्या करे, बड्डी बाहण सै तेरी या। ये तो भाभी थी, बाहण किस तरह होगी? मैं भी इस घर की बहू सूं, तू भी इस घर की बहू सै। भाभी। बहू कोनी, मैं छोरी हूँ इसमें तो, छोरी। ले बस। तू छोरी सै। तो यो मांग क्यों भर राखी है? मैं न्यू कहूँ। इसने भर दी जबरदस्ती। ले, रोटी खा ली? आया तो यूं सूं। इसने मरण दे, चल तन्ने रोटी घाल के दे। क्यों मरूं मैं? थम मरो। आपां मरांगे। मरना ही पड़ेगा। और तू एक बार माँ ने संभाल ले, मैं इसने ही सुधार दूंगी, 5 मिनट लागेगी मन्ने। रहण दे भाभी, क्यों खामखा, पहला एक इसा काम कर राख्या है यो। तू जा। तू तो रोटी खा ले, चल, रोटी तन्ने घाल के दूंगी। हाँ, बर्गर ही बहन जाऊंगे, 2 घंटे लागेंगे। जा फिर जा, निकल। ला के दे बर्गर। ले। यो बावली तक गेल्या तो है। जा भाई, बर्गर ला के दे। ले आऊं सूं। जा। बाल भी ना बांधती है। ले भाई, जवार होगी काटण जोगी, बाड़ लगा लिया उसका, गंडासा ठीक कर लेवां। कति जर गया यो तो बाहर पड़ा पड़ा। भगवान, इसका वो हाथ वाला बिना। रविंद्र? हाँ माँ। मैं पूरे घर में टहल रही, तू उरे के करण लाग रहा सै? ए माँ, मैं तो आड़े ठीक सूं। घरां तो बड़न जी भी ना करता मेरा इब। क्या तरह? क्या हो गया? के बताऊं माँ, कह तो मैं पागल होऊंगा, अर कह न मेरे गुदड़ गाबे हैं, न्यारे टेकणे पड़ेंगे। इसा क्या हो गया? तू तो न्यारा होण की बात करण लाग रहा। तो के करूं माँ, राहुल भी देख ले ने, ना तो सिर पे पल्ला करे, ना ओला करे, अर मैं तो भाई का की बोला सै, बाबू का न्यू चिमट जा है, जणु बांदरी सै। बेटा, तन्ने बेरा तो सही, जे उसमें इतनी अक्ल होवे, तो वा के ये काम करे? बालक बुद्धि सै। अरे वा तो चलो, उसमें तो बालकपण सै, तम तो समझदार हो, तम तो समझ ल्यो। माँ, कितने दिन समझांगे, न्यू बता दे ने। हम नाटे थे इस रिश्ते ने, भाई, यो ब्याह ना करो, ना करो, बालक सै वा, जिब तम माने नहीं, बोले उसकी दादी की ख्वाहिश पूरी करनी सै। इब उसकी ख्वाहिश के चक्कर में अपने अरमानां की हत्या हो रही है। क्यां की हत्या कोन्या हो रही? अर के कहे, हम नाटे थे, थारे नाटण तै, जो तेरे बाबू ने इनका बचपन तै जबान दे राखी थी, वो जबान तै फिर जावां के? तो माँ, इसने कर लिए, डट जा तू, मेरी बात का जवाब दे। तो काम भी हो सके, हर बात भी हो सके। ठीक सै ले, बाबू ने जबान दे दी, इब उसके बेटे भुगतो भाई, सही कहा करे। तो बाप का कर्ज बेटे ने तारना पड़ा करे, लेकिन वो पिछला कर्ज तो उतर जा, और यो रे। तो बेटा, साल दो साल की बात है, हो जाएगी समझदार या, अर आहिस्ता आहिस्ता बालक ने जैसे आपां समझावांगे ना, आपां बाण गेरांगे। इब न्यू बता, तम भी के सदा तो ऐसे ही थे, तमने भी कितने दुखां तै पाल पोस के बड्डे करां से हम। तो इस तरह का तो कदे ना करी हमने। और न्यू बता, अच्छा। उसके भी तो माँ बाप सै, दादी थी, उनने के शिक्षा दी है, न्यू बता दे मेरे ताईं। बेटा, या पढ़्या करदी अर पढ़दी पढ़दी का ब्याह कर दिया। इसने कोन्या बेरा भी के ससुराड़ होवै है, कौन सासू ससुरा है, बस उसे हिसाब तै या बोलै है। फिर गांव का माहौल इसा ही होवै, तन्ने बेरा तो सही। 16-17 साल की सै, कति छोटी बच्ची कोनी। बेटा, कई कई बालकां के लिए न्यू हो जाया करे है, बालक तो बड़ा हो जे, उम्र भी हो जे इसकी, पर जो दिमाग है वो बालकपण में रह है, और वो इसके गेली बन रही है, इसमें इसका के खोट सै, न्यू बता। फिर तो इसका दिमाग माँ जियोगे नहीं, इतने न्यू का न्यू रहना है। बस। भाई मैं चुप हो जा, तू के बोलण लाग रहा, तन्ने बेरा सै न्यू का न्यू रहना सै। तू कितना समझावा, एक आधी बात तो मान ले। न्यू कह असलम ने तेरा पूंछी बांधूंगी, इसका मतलब मेरा पूंछी बांधेगी ना, उसका राहुल का पूंछी बांधेगी फिर तो। बस कर, तमने समझण की बजाय तमने तो लड़ाई करण का मतलब। अरे कोई बाबू सै बता, छतरी धरण की जगह सै के, न्यू कोई भी बारिश में दोबारा काम आओगी, एक बार बरत की न्यू फेंक गया आड़ै। मेरा अपने घर में क्यों रहा सारा का। समझदार तो एक तू सै, या तेरी बहू है, बाकी हम तो नहीं सां। माँ, मैं थारी कहंदा कोनी देख। जो मेन बात सै, वा तो हम समझण भी लाग रहे सो और मानण भी नहीं लाग रहे। हद की बात सै भाई। समझ रहे सां हम सारी। तुम एक काम करो, इसने 2-4 साल में अक्कल आएगी, 2-4 साल में गाम में बिठा दो। हाँ, बिठा दो। गाम राम के कहेगा? तो गाम राम ने बेरा पटेगा नहीं, इस तरह हरकत करे है। जिद भी के कहेगा, वो सोच लियो। सब ने सोचनी पड़े है। चल, रोटी की कहण आई थी मैं तेरे ताई। या छतरी ले जा, और यो गंडासा का मैं थोड़ा जर जर सा आ रहा है, और बैरिंगां में थोड़ा वो कड़वा तेल गेरूंगा। राहुल। हाँ बाबू। के ले आया सै इसमें? बर्गर ले आया सूं, जब तो सो गई अगली। करड़े काम हो गए भाई, के करां? के करना था? अरे रोटी में सांप घालना था मेरे, वो दिया घाल। इब हमने के बेरा ये इतनी चटोरी सै। ठीक सै, ले। चटोरी तो देखी जा बाबू, ठीक सै, पर यार, तने बेरा के के बोला मेरे ती? भाई समझ जाएगी बेटा, बालक सै देख। समझ जाएगी कद? इसका कति सही है भाई बन जाओ जब समझेगी। अरे कोई दिन और कर ले, साल 2 साल 3 साल की और है, ढाला पड़ जाएगा भाई। अच्छा, मर जाएगी है? मर क्यों जाएगी भाई? नू क्यों बोल रहा सै? ढाला पड़ जाएगा। इसने के ढाला पड़ेगा बाबू? ढाला मन्ने पड़ेगा, इन्हें बेबे का हुआ जब। के बोलण लाग रहा तू? सही कहूँ हूँ। जी। हैं? किसे ने किमे समझेगा इस घर में? जी तो नू ले ब्याह होया बस, बोले किमी बात कोन्या, बोले आड़े समझा देंगे, आड़े रखांगे, जी लाग जाएगा। मन्ने तो नू कही थी भाई, 2-3 साल ओड़े छोड़ दो, किमी बात कोन्या। बोले गया। मेरे माए कसूर काढे सी बिनु, मेरे पे कौन डटेगा, थारे पे कौन डटेगा यार? जी तो सारा कुणबा नू कहता ना, बोले सही सै, बोले बालक सै, हांडदी फिरदी सुथरी लागेगी। मैं तो नाट गया था। नाट गया था। फिरती मेरी भाभी रही, डोरीमोन सी, या सुथरी कोन लगती घर में। फिर या कमी मेरी सै के? तेरी कमी, मैं तो तेरी ही कहूंगा, मैं तो नाट्या करता, क्यों मेरा ब्याह करया? ब्याह ने करना तो था है भाई। करना था, फिर नू करम फोड़ दिए मेरे। पे 2-3 साल का छोटा बड़ा हो जाएगा, किमे बात कोन्या। अच्छा। अच्छा के 30-30 साल का, 40-40 साल का ब्याह होना है। छोटी सै मेरे ते, 10 साल छोटी सै। हो जाएगी, किमे बात कोन्या। हाँ, हो जाएगी। तो ठीक कहूँ सूं मैं, जितनी हो जाएगी यार। करके खा पी के हो जाएगी। बाबू, हो तो गया, पर बीमार है। क्यों? ये चाउमीन बर्गर हाँ डेली करना है, और कुरकुरे ले दो हमें। एक आध दिन ले दो, फिर समझा दो, प्यार तो है। बता, भाई, पॉलीथिन पैक हो गया, तो खावेगी फिर अगली। तो फिर जबरदस्ती लेने पड़ रहे हैं मन्ने भी ये। ठीक सै, अगली नू कह है कि मैं तो नू कर लूंगी, नू कर लूंगी, रोण और लायक जैसा है। पड़ोसी के कहेंगे फिर। फिर छोड़ आऊं फिर इसने साल 2 साल। छोड़ आ, पीछा छूट जाए मेरा। और ले गए ना ये बेशक है। फिर साल 2 साल। फिर कहोगे। साल 2 साल में क्या आया? फिर कहोगे चाउमीन ले आ जा, इससे अच्छा बोलिया, इब घर में सूना सूना सा बोलिया। ये काम करेगा? फिर करवा लिया, थोड़ा बहुत कर सकता। कर देगी या। इसी से कोई भाई जमा गुड़ वाली चाल सै या। दिमाग खराब कर दिया उसने तो। कौन कहते छोटी, बावली सै जमा। हाँ। के बड़ा हो स्याणी? के बड़ा हूँ सूं? वह है ना इस घर में एक पागल सी, जो हाथ में आवे वही फेंक के मारे है, जो जी में आवे वही बोले है। अक्कल तो है कोनी उसने। तो कोई ना, बालक सै, तू समझा दिया करे। बालक सै, जो इतनी बालक सै ना, तो अपने घरा रहती, दूध पीती रहती, उरे के जरूरी था आना? वो तो ब्याह पाछे ससुराल में जाओगे, घरा किस्सा छोड़ दें। थी उसकी उम्र ब्याह की। तो मैं क्या बस करूँ? मन्ने तो लागे उनके ना सिर पर बोझ हो रहा था और वो बोझ म्हारे सिर पर धर दिया। लगा तो मन्ने भी सै ढंग से। अरे बावली थी ना, जिब उतावल करी है ब्याह की। और के, अच्छा भला बाबू ती कह्या था और तेरे ती भी कह्या था कि मेरी बुआ की छोरी है, बढ़िया है, सुथरी है, ठीक है, पढ़ी लिखी भी है, पर ने जब तक ना बाबू की नाड़ मुड़ी और ना उस माँ की, अर इब या ल्या के। तो मैं के करूँ तू स्याणी? बाबू ने लवे मेरी जुबान हो गई, बता। जुबान, या किसी जुबान होया करे? उस छोरे का मुंह देख्या राहुल का? मन्ने तो उसते जब तक ब्याह होया ना, हंसते तो देख्या ही कोनी। वो तो आप पंडा छुटाना चाहो, मन्ने इसा ढंग लागे है। मैं तो सीधे मुंह बातें कोनी करता भाई, तू तो बड्डा था, तू तो स्याणा था, तू तो देख के आया था। तो उसकी नाराजगी ठीक सै या, गलत कोनी वो, मैं तो उसी का साथ देण लाग रही हूँ। अरे कभी को बुशन के रखेंगे सारे नहीं करते करते। देख तो ले। को तू शाम की छोड़ दिया। हाँ, क्योंकि नौकरानी है घर में काम करने खातर, मैं करूंगी। नौकरानी तो कोनी, फिर तू उसते कह को आगे करवा ले काम फिर। उसते सारा किमे कह के देख लिया, पर वा सुने है किसी की? उसने तो बस सारे पिज्जा बर्गर चाहिए। हाँ तो बढ़िया स्याणी, तेरे तो फायदा है, चार रोटी कम कोनी पड़ेंगी तन्ने, नहीं तो काम तन्ने करना पड़ेगा सारा, वो तो हाथ लगाओ कोनी। वाह, वाह, वाह। इतनी चिंता मेरी ना करया कर। इब तू छोह बोली सै कि प्यार तै बोली सै, न्यू बता दे, तो मैं पड़ी सड़क आड़ै कुतड़े ज्यूं। तो के करूं? चल, तन्ने मेरी चिंता इतनी हो रही है, उस राहुल की भी कर ले। हे भगवान, राहुल की तो चिंता सै, जिब न्यारा कोनी होण लाग रहा। हाँ, जे न्यारा हो जाए ने, तो वो बेचारा भूखा मरेगा। और ना, भूखा तो कोनी मरे, जब उस कत्तर चाउमीन ल्या सकै है तो खुद कत्तर भी ल्या सकै है। अर तेरा कमर दर्द ठीक कोनी है के, जिब के जिब न्यू हाथ लगा ले? हाँ, तो के करूं, सारे हाण काम करूंगी, कमर दर्द कद तक ठीक होगा? हे भगवान, तू बीमार होई रह सै, वा काम का हाथ लावै कोनी, ये मर्द माणसां ने काम करने पड़ेंगे घर के सारे फिर तो। हाँ, बस करो जी, जब हमने उरे काम कर लिया ना, तो मन्ने लागे 2 दिन में मेरा यो घर संभलेगा। छोड़ तू तो, आपे कर लूंगी मैं। के बात है, मैं निठल्ला बैठा हूँ, खेत कमाऊं हूँ, 20 किल्ले कर राखे पूरे। तो मैं कद कह्या निठल्ले हो? खेत का काम खेत में संभाल ल्यो, घर का मैं आपे संभाल लूंगी। हाँ, तो एक काम करिए फिर, खेत में भी आणा पड़ेगा तन्ने आज। क्यों? क्योंकि ज्वार इतनी बड़ी बड़ी होगी, काट के ल्याणी है। तो वो बावली किस खातर ल्या राखी है? ले जो, काट लेगी अपनी जबान गेल्या। हे भगवान, दांत भी ना चलाण दी उसने, आपकी आंगली और कटा के बैठ जाएगी ते। घर का उसने कोनी आवे, खेत का उसने कोनी आवे, करेगी के फिर उरे? वा करेगी दुखी आप ही ने, और हाँ। ना करे, सब तै घणा दुखी तुमने राहुल कर दिया। 100 पीस बना के धर ले उसकी, पूजा मैं कर दूंगी। अच्छा, अच्छा भला, मेरे देवर का नाश करना था, वो कर दिया था हमने। तो मेरा ही भाई सै, तेरा देवर एकला कोनी। तो उस टाइम स्टैंड क्यों कोनी लिया? वो जाते ना खड़े, कोनी करां ब्याह। ये तावली निपटा ले काम, फिर सीधी चल पड़ी खेत में, ठीक सै? बाबा लग रहा कर। ये। माँ। हाँ, ठीक है। मरगी के? ए बावली, किसी बात करण लग रही है। आजा, उरे आजा। उरे ना बैठण दे। उरे ना बैठ, छोटे इन्ना बैठा करे। इन्ना आजा। सासू हूँ ना तेरी? हैं? सासू हूँ ना तेरी? कितने नाते होंगे इस घर में? क्यों हो गया? कदे सासू, ससुरा, देवर, जेठ, बटेऊ। देख मेरे बेटा, मेरी बात सुन। हाँ, सुनूं। चल, मुंह तो परे नै कर राख्या सै, मैं कह सुनूं हूँ। देख, जिस तरह तेरे घर ने तेरी माँ, तेरा बाबू, तेरा भाई, तेरी भाभी, चाचा, ताऊ, सारा परिवार था ना, उसे ढाल उरे ससुराल में आया पाछे सासू, ससुरा, जेठ, जेठानी, देवर अर राहुल, वो तेरा घर आला। ढाल तो भाई है। भाई सै। मर गया। भाई कौन है वो? भाई। देख, हमारे तो लेके गए थे ना, बरात लेके गए थे, तेरे फेरे करवाए थे। आपका वो? हाँ। अच्छा। फिर वो भाई कोन्या होता, वो घर आला हो जाया करे, लोग। लोग? हाँ। वो खाना लोग। हे भगवान, कुकर समझाऊं इसने। जाड़ भी दुखै है मेरी, लोग दे दिन दिन। जाड़ दुखै है, पर तने बताई कोनी बेटा। तो तने बताई कोनी, लोग दिया करे। बेटा, वो लोंग होवे है, मने लोग कह्या सै, लोग। लोग, लोंग एक के तो है। तू पढ़ रही है ना? थोड़ी ए पढ़ी थी। कितनी? 12। तो या थोड़ी सै, देख, तेरी भाषा में समझा दूं, के कह्या करे है, हस्बैंड, हस्बैंड। हस्बैंड। हाँ। हाँ, नू बोल, मेरा पति। हाँ, तेरा पति। हस्बैंड। हाँ, तो उसने भाई नहीं कहवेगी, ठीक सै ना? अच्छा। देख बेटा, मानूं सूं तू बालक सै, पर जो मैं समझाऊं ना, उस ढाल रह्या कर। बहू होवे ना तो ससुराल में नू करके रख्या करे। नू। ना, गर्मी लगे है। ओ, गर्मी कोनी लगे, इसते सुथरी लगे है। सुथरी लगे है। हाँ, नू करके रखेगी ना, देख मेरी बेटी घणी ए सुथरी लगेगी। मुंह तो ना ढके। ना, हाँ, चल, मुंह ना ढके, कोई बात कोनी। नू कर दे। हाँ, जैसे रविंद्र आवे, तो वो राहुल तो बड्डा है, तो वो तेरा जेठ हो गया, तो उसके सामने भी नू सिर ढक के रखना, ठीक है? हाँ। अच्छा। राहुल का बाबू आ जावे, तो वो सुसरा है, उसके सामने भी सिर ढक ले। मेरे आगे तो कोई दिक्कत कोन्या। वो किन्नू ताऊ तो अंकल था। अंकल कोन्या। बाबू भी अंकल भी है। बेटा, बाबू तो सै, पर ससुरा लागे सै वो तेरा। सुसरा, बाबू, एक चीज बता दे माँ, इतना मेरा याद ना रहे। अब तो बाबू कह ले, बस तू सिर ढक लिया कर। सिर ढक लूं? हाँ, और लागे सुथरी है तो सिर ढक्या पाछे। देख, कते गुड्डी वर्गी लागे सै। ठीक है, ब्याह कर देना, सासरे में आया पाछे उनके हिसाब ते रह्या करे है। इतना बेरा है, सारे तन्ने नू कह बावली सै, पागल है, तू बावली सै? ना माँ। कोई नहीं, फिर मैं तन्ने अच्छी बात सिखाऊं हूँ, मेरी बात मानेगी ना, तो सारे नू कहेंगे, देख इनके कितनी सुथरी बहू आ रही सै, कितनी सुथरी ढाल रहवे सै, कितनी समझदार है। यो बता किसा है? सुथरा लगे है। अरे, वो मंगलसूत्र ना पहरा तने? वो तो दिया है कोनी किसी ने। बेटा, तेरे धोरे तो था, कित रख के काट दिया था। वो काढ्या करे कोन्या, वा सुहाग की निशानी होया करे। मन्ने राहुल भाई तै कही थी ढूंढण की। अरे भाई कोन्या वो तेरा, एक बात बता, पति सै वो तेरा। हाँ, हस्बैंड तै कही थी ढूंढण की, ढूंढा कोनी उसने। हाँ, तो भाई नहीं कहेगी आज के बाद में, ठीक है ना? नहीं तो फिर मैं रूस जाऊंगी, तेरे ते बात भी कोनी करूँ। ना माँ, रूसी ना, कोनी कहूँ मैं। हाँ, देख, इसी तरह का तो अच्छी अच्छी बात सीखेगी, तो सारे समझदार कहेंगे तन्ने। इब न्यू कह दे ना बावली ल्या दी घर में, फिर बावली कोनी कहेगा कोई। बावली कोनी माँ मैं। हाँ, तो फिर मैं समझाऊँ, तू मानती तो कोनी, अपनी अपनी चलावै है। मानूंगी। न्यू करेगी ना, तो ये न्यू कहते हैं, इनका घरां छोड़ आओ, फिर तेरा जी लग जाएगा उड़े? और मेरा भाई है, बाहण है, लग जाएगा जी थोड़ा। सोचूं के होण के लग रहा सै, बेरा कोन्या। हे भगवान, तू ही सुण ले, थोड़ी बहुत अक्ल दे दे इस ताई। छाबड़ा भी उरे गेर राख्या है। क्यों गर्द कर राखी सै? ए जीजी, के करूं थी, देखिए, छाबड़ा जमा बढ़िया था, नया लिया था और उरे गेर राख्या है। किसने गेर राख्या? थमने गेरा होगा, और के हम गेर के जावां थे आड़े? हाँ, सारे उल्टे काम मैं ही करया करूं। एक तू और एक वा म्हारे एक नई बन्नो आ रही है, वा सुथरे काम करया करे। एक्शन। इब उस थारी नई बन्नो ने के कर दिया? एक्शन। हे पूनम, नू पूछ, उसने के कोनी करया? करया तो वा सब किमे है। एक्शन। पर नुकसान। के नुकसान कर दिया, नू बतावेगी? के नुकसान करना था? कपड़े धोण खातर कह्या था, एक था मेरा सफेद सूट, मैं कह्या था उसने हाथ ते न्यारा धो दिए, पर ना, मैडम ने तो मशीन में डाल दिए सारे कपड़े, उस पर रंग चढ़ गया। फिर जीजी, तू अपना कपड़ा खुद धो लिया कर, पहले भी तो धोया करती, उस दिन क्यों धोआवे थी? पूनम, तन्ने लागे है के मैं आराम करूँ हूँ, रोटी मैं बनाऊँ, ठीक, झाड़ू पोछा मैं करूँ, और तो मन्ने बेरा है। बाहर का भीतर का सारा काम मेरे ऊपर है। ऊपर ते वो है ना मेरा एक लोग खेत में और ले जाए है काम करण खातर। मैं सोचा था ले इतना मैं रात की रोटी बनाऊंगी, एक लत्ते ही तो भिगोने हैं, भिगो देगी। बेबे, या बात तो सही है। देख, तू घर का भी करे, खेत का भी करे, क्यों तन्ने के इनका काला तिल चाब रख्या है? खेत का करे है ना, तो साफ कह दिया कर, नू बेबे, तू घर का काम करया कर। और करेगी जब तो सीखेगी, नू तो भाई बालक बालक करके रखोगे तो कोनी काम सीखे। सही कहे है। मैं तो यो किमे करके ही कोनी देख्या ने, सीख भी दे किस तरह देवे है। एक काम करना है। के? तू सिखा जा। मैं? हाँ। ना बेबे, इतना फालतू टाइम कोनी मेरे कन। उस गैल माथा मारूंगी, इतना दो चार घर के काम करूंगी मैं। बस यही मैं सोचूं, जितनी देर उसने सिखाऊंगी ना, इतना मैं काम कुम करके पासे करूंगी। तो फिर ये आफत राहुल के गले घालनी जरूरी थी? मैं कहवे थी ना, मेरी बेबे रही पूजा, कितनी सुथरी सै। हाँ। उस गैल रिश्ता करवा देती मैं। अच्छा, और मेरी बेबे के भुंडी सै? इतनी गोरी सै, जो सारे दूध ते नहावे है। पर बेबे, अपनी चाली तो कोन्या, चाली तो ममता की, वो अपनी मौसी की छोरी लाके बैठा दी अड़े। और जीजी, सारी हाण ने मेरी सासू धोरे बैठी रहा करती, बेरा नी सांपण सी ने के काला जादू करया है। और तन्ने बेरा है, काकी मेरे तो नू कहवे है, अक इनका रिश्ता तो बचपन में ही तय हो गया था। हैं? बचपन में? 10 साल का गैप है दोनों में। तो दिखण लग रहा है बेबे। दे मेरा देवर के गोरा चिट्टा, गहरी गहरी आंख। हम तो बस, जद मैं इस घर में आई थी ना, जद ये सोच ली थी, बस इस देवर ने तो ना मेरी बेबे का ब्याहूंगी। पर सारे किए कराए पे पानी फेर दिया। बेबे का चक्कर में अपनी तो छोड़, राहुल की तो सोच थोड़ी बहुत, उसकी तो किस्मत ही फूट गई। के बताऊं तने, जब तक वो उसने किमे कुरकुरे, पिज्जा, बर्गर ना ल्याके दे दे ना, छोरे के ने गले में तो एक टुक भी कोन जाण दे। हे भगवान, बेरा ना किस तरह झेलो थम। बस करे होंगे किमे ना किमे तो हमने भी पाप। उसकी सजा मिलण लाग रही है बेबे थमने। मजाक नहीं, मन्ने तो लागे किसे ने कुत्ते के आगे तो रोटी ठा के भागी होंगी मैं, जो या मिली है मन्ने। कोई बात कोनी। सुन, मेरे भाई का छोरा हो रहा है और कुआ पूजन पे जाना है, कल मैं जाऊंगी तो मेरे गैल चालिए, ठीक सै? तन्ने लागे मन्ने टाइम मिलेगा? क्यों, टाइम ने के हो रहा है यार? मैं तेरे भाई के जब होया तो मैं ना कोनी गई थी। मेरी देवरानी ने तैयार कर दूंगी। वाह। हाँ, क्या हो गया? ओ, किन जानी, रितु किन जा रही है? रितु तो घेर कानी जा रही सै काम करण, क्या हो गया? अच्छा, वो राहुल वाली बहू ने कह दो, चाह बना देगी, खेत में मजदूरां खातर ले जाऊंगा, निनाण करने लगा रखे हैं। बेटा, तू भी किसकी कहन लाग रहा है? वा चाह बना है उस पे। तो माँ, किमे तो काम करेगी, खेत में भी जाण तो नाटगी वा। बेटा, जिब काम करने लायक होगी ना, तो अपने आप कर लेगी सारा किमे। ये बड़े बड़े हैं किसका है? देख, छो मना आया के तू साड़ियां। कुछ ना भाई, तेरा गुणगान करने लाग रहे थे। मेरा क्या गुणगान कर रहा है? इब तू कड़ै की बात कड़ै गेरण लाग रहा सै। भाई, मर तो तू रहा है, मन्ने इसा ढंग लागे सै। के बोलण लाग रहे सै? अरे जो थोड़ी बहुत ये सांस चाल रहा है, ये भी मेट दो भाई। तन्ने चाह की कही थी ना, चाह मैं बणा दूंगी, तन्ने चाह पीण का मतलब सै या फिर? तो इस तै कही सवेरे खेत में आण की, यो भी कोनी आया, ना इसकी बन्नो जाण लाग रही कि मैं कर देना ये। भाई, ये मन्ने या नौकरी छोड़ के ना, ये खेत का काम करना पड़ेगा। क्यों? पागल हो रहा सै के? नौकरी क्यों छोड़ेगा? तो खेत का काम नहीं करना? और तो फिर छुट्टी आ रहा है। थारा हाथ तो बटवाना ही पड़ेगा। या बन्नो तो इसी ल्या दी, क्या ही कर्म की नहीं। अरे तुम क्यां तै कोसो उसने सारी हाण? अरे देखिए, वा एक दिन इस ढाल सारा घर संभालेगी, तम खुद कहोगे, हाँ माँ, तू सही थी, हम गलत। इतना हम जा लेंगे अगले लोग की फिर। रुक जा भाई, कर्जा ले रखा है तने इसका भाई पे, इसका बाबू पे, जो तू इसकी इतनी बड़ाई करने लाग रही। कर्जा कोनी ले रखा ना। तने मेरी जिंदगी तो खराब कर ही दी माँ, ये के कहूँ मैं? के खराब कर दी भाई? थोड़ा सा बालकपण तो सै उसमें, समझ कोन्या। अर वो समझ भी आ जाएगी इसमें, तम कोई समझोगे उसने जिब ने, तम तो सारी हाण उसके गेल पड़े रहो हो। के समझां? हैं? नुकसान तो सिवा उसने और किमे आवे माँ? के नुकसान करया है, नू बता। फायदा के करया वो बता। हे भगवान, सारी हाण फायदे की सोची जाया करो, जे सारे नू सोचोगे तो उस बेचारी का कौन सै? हाँ, ठीक सै भी माँ, 5 मिनट में करूँ हूँ। तन्ने जो कहना है ना, कह ले तू, ठीक सै। देख, मेरी बात सुन लियो कान खोल के, उसमें सै बालक बुद्धि, इतनी समझ कोन्या। अर मैं थारे तै फेर कहूँ हूँ, उस तै प्यार तै पेश आया करो। तू भी देखण गई थी, मेरा बाबू भी देखण गया था, अर वा भाभी भी गई थी। क्यों, उसने तो मेरी याद करवाणी ही थी, हैं? ममता की बातां बचा ली, सारी बातां बनू है। क्या बचा ली? ये कमी सै। करवा दी भाई। हाँ तो भाभी लागे सै ममता, तेरी भी लागे सै। मैं वहाँ कदे तेरे सगी भाभी के बारे में हाँ, उसकी मेर आई सै तने। तो उसकी तो मेर आओगी, उसका फिर उसका क्या कहूंगा मैं? बेटा तो भाई और किसा गुस्सा म्हारा बना तार तू। ठीक सै। औरत बिठा बिठा के ना, बिठा बिठा के ना मेरे कर्म फोड़ दिए, सही काम कर दिया यो। किमे ना कर्म फोड़े, ठंडे दिमाग तै सोच के देखो। इब उसने मैं कर कर के दूंगा के? तो हम करण लाग रहे ना, तेरे तै कौन कर? लेनी 10 साल छोटी मेरे तै। फिर? पड़ोसी स्वाद लेण लागे। हाँ, पड़ोसी अड़ै खाने कोनी देते। बाहर में बैग ले रहे हो। और सच्ची कहूँ, न्यू कहूँ के अटक रहा था यो। ठीक सै, तम जो नू चाहो सो ना, उसने उसके घरां छोड़ द्यां। तो मैं करूंगी तेरे बाबू तै बात आज। ना, आज बाबू तै करी थी मैंने बात। कोई ना, मैं बात करूंगी ना, मन्ने बेरा लाग गया, इब पार कोन्या पड़े। मैं तो न्यू सोचूं थी, कोई बात नहीं रे, संभल जाएगा, संभल जाएगा। दूज पर तो गया मैं। लो भाई। इन्हें छोड़ा भी तो के। इब दोनों हाथां में तो लाडू राखे कोन्या जा। माँ। आँख छोड़न की बाकी हुआ दी मेरे तै। और छोड़न की कौन कह सै? 2-4 साल अपना घर। अच्छा। और तो हंसता बोल ये काम सै। अरे पड़ोसी सुणन लाग रहे, हंसता बोल ले फिर। दिमाग ना बदले इसका। तमने के लाग गया सै? दिमाग इसा ही होगा इसका। सही कहा करें, नाबालिग का ब्याह कदे नहीं करना चाहिए, लेकिन ना कौन समझावे। सारी दुनिया तो चांद पर जाण हो रही है, इनकी भाई छोटी सोच, म्हारी जुबान आ रही हो जावांगे हम, हमने जुबान दे रखी है। के करना, मन्ने बता दे, ठीक सै। पर एक काम कर, माँ बोल लेने देगी। बोल ले। वो चाह का टोप धर दे उस पे। हाँ, चाह मैं चढ़ा दूँ हूँ और खेत में मैं चली जाऊँ, अपनी नौकरी संभाल ले। संभाल राखी सै। तो आज की छुट्टी होगी तेरी? छुट्टी सै ना? हाँ, छुट्टी सै। हाँ, तो चाह बना दे, मैं चाह लेके आ जाइए। हाँ, आ जाऊंगा लेके भाई। हाँ, और मसूदी का तो वो ले आइए, कसोला। ले आऊंगा। और किमें? और शाम में पानी भी लगाना है आज खेत में। ठीक सै, लगवा दूंगा। तो हंसते बोल, टाडे क्यों तू? ये मेरी गलती सै कि तेरा ब्याह छोटी छोरी के लिए कर दिया तो? तेरे कर्मां में थी, संजोग था तेरा इसके लिए। और इधर इस तरह बोला था ना, बेबे लागे तेरी। अरे बोड़िया, दिमाग कदे ही करना रहा। तावली बना दे चाह, मैं जाऊंगी ले आऊंगा चाह फिर। बेरा कोनी, इन्हें बहुआं का पाछे मन्ने तो संभालना छोड़ दिया। और ये गंद आड़ै नू ही पड़्या रहे। लो, ये दीवे बता, उरे ले आके धर राखे सैं। के हो गया? छिपकली सै। फिर छिपकली तो सै, और तो कोनी किमे। डट जा, और तू के आड़ै मन्ने लेवड़ा खुआवेगा? के तो हो तू मत नीचे देखिए। टोंदी कोन्या। देख लो तूफान आके देखिए, के हाल हो रहा सै। इन्हें बहुआं नै तो नू सै कोन्या। एक तो वा नू ही सै बालक बुद्धि, दूसरी समझदार सै, वा उसके इसके मैं काम कोन्या करदी। यो तो बुरा हाल हो रहा, देखी तो दो आंगल चढ़ गया। सांझ मन्ने कोई नहीं सकल लगाया उस बारह का, खुला ही छोड़ दिया। अंधोड़ तो कितना था, डट गया ना। लत्ते लुत्ते सुखाणा आवे ना ऊपर, तो बैठ जाए ना ये गेटड़ा खोल के, अर बाद में बंद करना जा है भूल, अर दां सफाई करवाई थी मैंने इसकी। अरे बैठ तो जा, बैठने खातर छां बना रखी सै। ये देखिए, न्यू सोचो कोई रंडा है कोनी आड़ै, इसा काम हो रहा सै, पत्ते, पत्ते। अरे बता, ये लत्ते लुत्ते जो फालतू के थे ना, मन्ने नू कही थी ना, गांठड़ियां में घाल के बगा दियो, कूड़ा ट्राली में। बगा क्यों दे? इब्बे भी वो 5 रुपये किलो आला आवा सै, उनने दे दे, दरी बन जाए इनकी। गाबा घणा सै तो बगाए दो। ठीक सै, तम न्यू बताओ कित जा रहे थे? सवेर के दिखे कोन्या घर ने। कित जा रहे, मोड़े गया था उनके परा ना, जब गान और कान है, उनके भी झ्यां झ्यां हो रही थी एक बहू खातर। क्या हो गया? के बात, वो काम धाम आला है, रोला आजकल कित्ते जा रहे, चाहे वैसे मैं तो समझा देना, बड्डा आदमी सै, हाँ, बड्डे ही मानना आजकल। भतेरी कह गया सूं, वा बहू न्यू कह सै बेचारे ताऊ जी बोल्या, मैं तो भतेरा काम करूँ सूं। अरे काम में बोल्या, इन्हें तो कदो तो मारनी बोल्या। देख ले, खोट इस बहू का काढ दे अपनी का। हाँ। चलो, इसमें तो या तो बालक सै, उनके तो समझदार आ रही सै, वा न्यू रोज खुंड की बजवान लाग रही। बहू तो ठीक लागे थी, मतलब बात बात में बेचारी बैठ दिया, पानी ले आई सै, बोले ताऊ जी चाय बनाऊंगी, पिए। आदमी के ना, न्यू थोबड़े पे कोनी लिख्या होंदा, भीतर तक किसा कहियो। फिर अगली कह सै, सारा काम करे सै, फिर न्यारी विचार क्यों काढे? मेरा अपना बालक भाई। है, अपना बालक मान के ना अपना बोलो, चुप हो के रखो। के चाहवे सै अर के नहीं, मेरे तो समझ तै बाहर सारा किमे, ठीक है। अर न्यू कहूँ थी, इसमें एक पंखड़ा और लगवा दे। पंखड़ा भी लगवावा, डट जा, तो हाथ में पीसे होंगे जी, ठीक है। 1000-1200 रुपया का पंखड़ा होगा, कोन्या लाख 2 लाख का होवे। तो नीचे क्या लाग रही है? और लगवा भी दूंगा, फिर आप ऊपर कौन सा है, कौन सा वो देख रही चाहे बेशक। वो न्यू कहूँ फिर तो ना कूलर बा होगा। तो कोई ना, दिन में दो घड़ी आके बैठ जावे, उनकी कहाँ कहाँ तो अच्छी सै। तो आज लिए ये ना मानना तो ठीक सै बाजार तक, मन्ना अकेली चाल पड़ियो, अकेली को ना जाऊं। फिर तू न्यू कहोगी, वो फलानी का दिशा सुतरा चाल रहा है, बोले इसका रंग इसा है, धारे चौधरी खत्म कोने होने हम तो, मना टू कोने पीछे अंदर ना, ले जी। कर गेली चाल देने के हो जाएगा तेरा? पाँव मेहंदी तो लाग कोन्या रही। तू मेरे 50 रुपये और फालतू लगवाओ सै, तेरे गेली चाल लूंगा, तेरी तो जीभ डंक मारे सै। बोले पनीर आली, बोले जलेबी होनी चाहिए। अरे बोले आई हुई, बोले या, वा, तेरी वा के मनपसंद के सै वा अमरती, वा खा भी ना तू, मानना है कोनी मिठाई। ठीक सै, खुआ दी तमने, चलो इब। तन्नू, खड़ी हो लेना है। मेरा हाथ क्या तो लगा हुआ है? हाथ का तो लगा, अरे मैं तो तन्ने खड़ी करूँ था। तो मैं आपे हो जूंगी, नींद ना आवे मने। अरे तो के टोण लाई तू न्यू, ये मुंह बचो नहीं ढके। तो ना थी, सपने देखूं थी मैं। सपने देखे थे? के था सपने में? छोटा भीम? ना। अक डोरीमोन? सिंचन आ रहा था। क्यों तो थारा घर चली जाना है। क्या तई वो मैं जाऊं थी जब तो ना भेजी। किसने ना भेजी? माँ ने, थारी माँ थी वो। इब हो ले तैयार, इब भेज देंगे तन्ने। इब मैं ना जाऊं, इब उन्हें कही आप मेरे हस्बैंड हो। अच्छा, ये भाई को नहीं कहोगे? हाँ। फिर तो ठीक सै। चलो, हे श्याम बाबा, इतनी तो मेर रख दी। ये भाई ना कम। ये के कहेगी न्यू तो बता दे। हस्बैंड। हस्बैंड। ठीक सै, तेरा हाथ तो लगा सकूं हूँ? ना, हाथ ना लगा सके। हाथ ना लगाया करे। न्यू बता, तेरे तै या बात किसने बताई है अक मैं तेरा हस्बैंड लागू हूँ? माँ ने बताई है, और कौन बताओगा आप मेरे हस्बैंड हो? हाँ रे राहुल, न्यू बता, यो पति के होवे है? हस्बैंड का तो बेरा है। ढेरे पड़ गए। अरे जो हस्बैंड हो ना, उससे ना पति कहा करे। तो फिर हस्बैंड किसने कहवे है? पति उसने कहवे है तो। हे भगवान, ये शादी कर लूँ, अब फांसी पे लटक जाऊं मैं। मेरा पंखा। जिसने तो इस बात का ये बेरा। लटकना है। रोटी राटी खा ली तने? रोटी तो खा ली। माँ ने तेरे ते या बात बताई, अक मैं तेरा हस्बैंड लागू हूँ, ते तन्नू कोनी सिखाया कि या घर का काम भी करना है? न्यू कही थी, बालक है, ना करा कर। ठीक सै। ये मैं कहूँ, मेरे खातर रोटी घाल ल्याओगी? हस्बैंड खातर रोटी घाल्या करे? और के? फिर पति खातर ना घाल दे। हे भगवान, ठीक सै, मैं आपे घाल के खा लूंगा, तू सो जा। ना, मैं घाल लूंगी। ना, रहने दे। ना, घाल लूंगी। चल, यहाँ पे आया बड़ा। कित रह गया? भाभी, राम राम है। राम राम देवर। ठीक सै के? मैं तो ठीक सूं, तू तो अपनी बता। बढ़िया सै, न्यू कहूँ था। हाँ। तेरे हीरो होंडा बंदे को घुमा दे कोई यहाँ। तेरा भाई आवे पीछे ने, वो घुमावेगा। रहन दे। न्यू कह दे ना, स्कूटी का देखण भी ना दूं, भाई का नाम बीच में लिया सै। ना, ऐसी कोई बात कोनी, मैं बाजार जाके आऊं थी, तो तेरा भाई आण लाग रहा है चाबी लेके, फिर दोनों जावांगे। भाभी, मन्ने भी काम सै बाजार में, उसने कह दे ना, ये करे हो जाके? काम। मैं घुमाऊंगा तेरे गेली। काम तो मन्ने याद आया, हाँ। काम तो मन्ने था तेरे ते। काम मेरे ते? हाँ। मेरी इतनी बढ़िया किस्मत, कितनी सुथरी भाभी मेरे ते काम बतावे, और मैं नाट जाऊंगा के फिर? 24 घंटा ना फ्लर्ट ना करया कर, समझ गया? बात सुन ले चुपचाप। सुना दे। बता, हाँ। फिर जुआर वार फालतू बो रखे के? फालतू तो कोन ले, न्यू सै, घर बरताओ सै, न्यू है। तो हमने ज्यादा ना चाहिए, 10-15 खूंट बहुत हमने तो। 10-12 खूंट भाभी? हाँ। कोई दिक्कत कोनी, ले लियो ले। थारे डांगर भी और म्हारे डांगरां में के फर्क सै, न्यू सै। तामी फिर डांगरां ने गेरोगे, उसका दूध पियोगे और सुथरे हो जाओगे थोड़े से। स्याणा ना बने, रेट बता, के भाव देगा? रेट तो भाभी 200 रुपये खूंट का रेट सै। 200 रुपये? न्यू ना वो इंद्रपाल हर के 150 रुपये में देण लाग रहे हैं। ए भाभी, उनकी कीमत जवार सै के, न्यू बताइए। क्यों? हैं? देख, एक बिलात पे से दूसरा पेड़ा पाओगा उनके तो। बढ़िया ज्वार सै, आधा गाम ने उनका नहीं ले रखी है, 30 बीघा ज्वार बो रखी है उनने। वो तो गाम के तो बेवकूफ सै, तम बेवकूफ सो के, न्यू बताओ। बेवकूफ कोना, मैं भी उनका तो ही ले थी, फिर मैंने सोची, मखा घर की घर में ज्वार रही, फिर बाहर का कन क्या तो लेणी है। पर देख रविंदर, न्यू जै 200 का भाव देगा तो मैं कोन लेऊं, फिर कोनी देख्या जाए अपना पराया, फिर तो मैं उनका नहीं ले लूंगी। भाभी, तू तो नाराज होगी छोटी सी बात पे। नाराज के है? बता, 200-200 का भाव कौन दिया करे? तो 150 लगाओ तो बता। ए भाभी, सुन तो ले मेरी बात। हाँ, तू तो बता। बिना काम गुस्से में होगी, हैं? बता। इसे तो तेरा सूट लाल है, इसे तेरा चेहरा लाल हो गया गुस्से में। तो गुस्सा वाली बातें करे है। अच्छा, न्यू कहूं था। भरोटी लेणे है ना? हाँ। तू आओगी, फ्री ज्वार ले ले। जैसे मान की वे बात सै। जाके बताओ रितु से, हैं? ओहो, रहने दे, डोरेमोन सै वो तो, मोटा हाथी, वो तो मेरे ते जीने कोन देगा, उसने बेरा पाट गया ना। भाई, मैं किसी दूसरी लुगाई के लिए थोड़ी मोटी बात भी कर लूँ, हंस बोल के, इसको सोलह के लिए काट करेगी तो। काम ही जे करे है तू, कटण जोगे। तो भाभी न्यू बता, देवर भाभी आपस में हंसी मजाक कोन करया करें? अरे ठीक सै, वा बात और वो तो देख, किस्मता की बात सै, पहला तेरा रिश्ता मेरे के लिए हो था। सच्ची है। किसने बहका दिया तू? मेरी माँ ने पूछ ली थी, तेरी सासू ने पूछ ली थी। मजाक करती होगी, मजाक करती होगी। न्यू बोले, भाई रविंद्र तो है ना, छोटी उम्र का है, इब कोन करते। मैं ठीक सै भाई, वो पीपल सा पाटा का 45 साल का तो उस टाइम था, अब 10 साल थारे ब्याह हो गए, इब होगा 53 साल का, अब तू लगा 22 साल की, पता के मेल मिला थारा। अब देख मैं अच्छा लगा ब्रो, 24 का लागू हूँ बीबी। बस, होली तारीफ, खुद के मुंह खुद की तारीफ ना। ए और तो कोई करता कोनी, बंदर वर्गी शकल है तेरी, तारीफ करे जा है। ये बंदर है ना, ये तेरे पीछे घणा डोल है भाभी, के करना ये? कोई ना, तम ज्वार चाहिए ना, ज्वार ले आइए। फिर तू बता, खोदी खादी लगाया है के? ए भाभी, ये काल खोदी के थी, राम का पहाड़ था बेरा ने, बड़ी मुश्किल तो किल्ला निपटा है भाई। कदे दो मजदूर भाज जाओ छोड़ के, फिर दूसरा ने बुला के ल्यावा। अरे देख, घर की घर में इतने सदस्य हैं, एक जने ने सारा काम खराब कर रखा है भाई। किसकी बात कर रहा है? राहुल की बहू, वा खेत में नहीं जाना है, तो बडली नाट जा है, फिर मैं कोन जांदी खेत में। वा खेत में क्या करेगी? वा घर का संभाल ले, वा तो घणा ही है, घर का तो कोनी बने उस पे, खेत का करेगी। भाभी, सच ली बात बताऊं? हाँ। मैंने तो सुना है, हाँ। तो राहुल ने भी भाई कह के बोला है। भाभी, अपने घर की बात सै, किसी तीसरा के ना बताइए, मुझे घणी बदनामी हो रही है सारा गांव ने बेरा पाट रहा है, मैंने भी किसी कन सुनी है, जब मैं बताऊं हूँ। अरे तू के है माँ? के बात है? न्यू सोण तै काम चल जाएगा? हद होगी माँ, 2 मिनट खातर लेटी, वो तो तन्ने दिख गया। सर दुखण लाग रहा है बहुत भुंडा। तो बेटा न्यू लेटण तै काम कोनी चाले, कोई दवाई पाणी ले लो, डॉक्टर धोरे जाए, न्यू सोण तै के आराम हो जाएगा? ले ली मन्ने गोली, जब 2 मिनट भी, आधा घंटा भी जब मैं सो जाती ना, तो आपे ठीक हो जाता। एक बात बता मन्ने, सवेर की तू सुत्ती सै, ना तो घेर में गई, ना घर का काम, ना रोटी बनाई है, ना कोई साग बन रहा, सारा किमे न्यू ही धरया सै। तो एक बात बता माँ, घर में मैं अकेली सूं के? सारा किमे मन्ने करना है? बेटा, तू किस पर मुंह धोण लाग रही सै? तन्ने अच्छी ढाल बेरा सै, उसने काम करना कोनी आता। जे उसने काम करना होवे ना, तो वो सारा काम अपने आप ते कर ले। तो माँ, मैं भी कोई मशीन कोनी जो हर वक्त लागी रहूंगी, मन्ने भी थोड़ा बहुत आराम चाहिए। और पहला कोन सोची थी कि उसते किमे होवेगा कि कोनी होवे? बेटा, सोचण की कौन सी बात होवे थी इसमें, हैं? तै इतनी छो में क्यां तै बोलण लाग रही है? न्यू कह्या करे है, बड्डी जेठानी तो बड्डी भाण की ढाल होवे सै। तू उसने प्यार तै समझा के उसते चाहे काम करवा ले, पर बेरा कोन्या। एक तेरे बाबू ने अर मन्ने छोड़ के सारा घर न्यू पाड़ण आवे सै, इसने क्यों ले आए, क्यों ले आए? अरे ले आए तो के गुनाह कर दिया? माँ, मैं न्यू कोनी कहती गुनाह कर दिया, पर तू मेरे कानी भी तो देख ले, मैं भी इस घर की बहू सूं, मैं भी आती, तन्ने मेरे ती 10 दिन भी कोनी रखी थी, उससे पहले तो मैं रसोई में घुस गई थी। बेटा, तेरे में और उसमें रात दिन का फर्क था उम्र का। वा तो कती है, वा देख ले कितनी उम्र सै उसकी, अर तू तो समझदार थी। तो जब वा बाली को जाती जद ले आते, इब ते पहले उस चौथ ने घर में टेकना जरूरी था। ले भाई, तेरा हो के रहा सै, मन्ने नू बता दे। मेरा सर दुखण लाग रहा है माँ, मन्ने चाहिए आराम, और मैं धाप ली इन चीजां तै। अर काम की जो तू कहण लाग रही सै, नू बता, घेर का सै तेरे गेली करवाऊं सूं, धार धुपड़ काढणी होवै है तो मैं करवाऊं हूँ, अर जे खेत में तै घास भरोटी ल्याणी होवै सै तो वो रविंद्र लेके आवै है, सै तो यो घर घर का ही। हाँ, बाकी तो मेरा दिखता ही कोनी करया काम। और घर का कम होवे, कितने जी है घर में, उन सारे के लत्ते धोने, सारे की इतनी गर्मी में रसोई में खड़े होके दिखाओ ने। मैं भी तो करया करदी। अरे तम ये चार पांच आदमी सां, इनके भी पोंद्यां ने थारा जी दुखी पावै सै, म्हारा भी तो जी होगा। 15-15, 20-20 जणे होया करते। अरे एक तो चलो ये गैस चूल्हे ये चाल गए, चूल्हे पे पोया करदे। तो मम्मी मैं नाटूं के, पर आज मेरी आसंग कोनी, फिर मैं आज के करूं बता? ठीक सै, बेरा लाग गया मन्ने। इब है ना, जो ये बराबर सरीकी आला जो चाल रहा है ना, वो चाल रहा तेरे दिमाग में, अर इस फतूर नै कोई नहीं काढ सकदा। अरे इब तो मन्ने नू लागे है, कोई ना कोई राह घाट मन्ने घालनी पड़ेगी। कर ले आराम, आराम करण तै होवै सै तो हम थारे की ढाल करदे ना, तो ये ढूंढ नू कोनी बसै। हाँ, बस गया इब तो, बढ़िया बसेगा। उसके तो दिखे कोनी, 2 मिनट आराम करके बैठ गई, बस मेरा दिखण लग गया। काम तो मैं भी कोनी करूँ, सोऊंगी इब तो। काके से पूछ के आऊं जाके। ए, रुक, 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 रुक। के है? या के है? के है? कित चाली तू? राहुल ने पीसे दिए हैं, चीर ल्याऊं हूँ। राहुल ने दिए हैं? हाँ। और उसने कह दी तू जाके चीर ल्या? हाँ। तू सुन बेबे, देख, गाल का काम है, पहले पल्ला कर ले। अरे उरा आ ना, मेरी बात सुन, नू अच्छा कोनी लगता, थोड़ी बेटी कोनी तू इस गांव की, बहू है, थोड़ा सा ओला पल्ला रखा कर। अरे मेरी बात सुन, देख, चीज चाज ने रहने दे, मैं जाऊंगी ना उन्हाणे दुकान पे, अर मैं ला दूंगी चीज, तू घर ने चाल। नहीं, चिंगम-आरी है, मैं ल्याऊं हूँ, तभी चल। मैं ला दूंगी। ये भी दे दे मेरे ती। हाँ, ये खा ले, और तू सुन, चिंगम की टाल कर, चल घर ने चल बेबे। तन्नू, पागल ना हुआ करे, देख उन्हाणे ना, एक वो बावली गाय डोलै है, वो मतलब पागल हो रही है, वो मार लेगी। चल घर ने चल। पागल बनावा, मैं देख ली गई बात उसी गाल में। छोड़ मन्ने। ए तो बेबे, तू उन्हाणे कित जावे है, थोड़ी शर्म कर ले, तेरा जेठ भी लागे है, कोई तेरा काकसरा लागे है, तू नू उघाड़े सिर भाग पड़े है। जेठ मेरा घरां बैठा है। अरे बेबे, गांव के और भी जेठ होवे है। एक के जेठ बताई थी मैंने, एक पति बताई थी, एक हस्बैंड बताई थी। ए बेबे, देख मेरी गलती होगी, और इब तू घर ने चाल, अच्छा कोनी लागे। देख, देख सब तन्ने किस तरह देखे है, देख अच्छा कोनी लागे। सुथरी लागूं ना जब देखा है। सुथरी कोनी लागे बेबे, नू तेरे तरह कोई और भी रहे के? देख, सब अपना सिर पे पल्ला रखे है, रखे है ना, मैं भी रखूं ना, तू क्यां तै कोनी रखती? थोड़े बहुत सोचे समझा कर। मन्ने ना रखा म्हारे घर में। बेबे, घर में तो मैं भी ना रखा करती, पर तन्ने बेरा है, ब्याह बाद आपां सासरे जावां हां, वेड़े आपां ने बहू बन के जावां हां ना, तो वेड़े बहू का कुछ फर्ज रहे है, कर्तव्य रहे है, वे आपां ने निभाना पड़े है। नू बता यो सासरा के होवे है? माँ भी नू कही जावे है, सासरा, सासरा, कितने होवे ये? ए बावली तरेड़, एक होवे है सासरा, और तू जित खड़ी है ना, यो तेरा सासरा ही है। यो सासरा कोनी, यो गली है, याड़े तो डोल सकूं मैं। हाँ बेबे, गली है। तू एक काम कर, तू पहले ना देख, मैं कुछ काम आई थी, तेरे कने आई थी बावली। तन्ने मेहंदी लगानी आवे है ना, मेरे मेहंदी लगा दे। देख, मैंने आज प्रोग्राम में जाना है। बेबे, देख, मना मत करिए। मेरा चीज लेके आने दे, पकड़। सुन, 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 सुन। सब्जी बना दे। मैं तेरी चीज मंगा दूंगी, तू फिर मेहंदी लगा दे, चल, चल। मैं नहीं, चिंगम लाऊं। ना, चिंगम, चिंगम मैं तेरी मंगा दूंगी, चल, चल, दे, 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 दे। मेरे लेके आने दे। ए, मेरी जीजी ने आज पहली बार काम की कही है, चल, चल। मेरे यो तो दे दे फिर। हाँ, ये खा ले, चल। बाहर ना डोल्या कर तू, मन्या कर मेरी बात। दे तो चिंगम। राहुल, ओ राहुल। हाँ भाभी। के हो गया? कुछ ना, क्या होता? तो फिर उरे के भाई, कौन सी मिठाई बंटन लाग रही है? ठीक सै भाभी, कर लो थाम भी मजाक। तो मजाक ना करो तो के करो? देखिए, भरी दोपहरी में उरे खड़े है, कोई बात हुई होगी। घर ते आया था मैं, अर वा चेप होगी। अक मन्ने तो चीज खानी है, चीज खानी है। बड़ी मुश्किल ते भेजी सै, 100 का देऊं था, नू बोली ना, मन्ने तो 10 ही रुपये दे दे। तन्ने वा क्यों ले जान दी? तो और क्या करूँ इबे? तो पागल, कम से कम दिमाग तो लगा, गल में चुन्नी गेर के चली जाओगी वा गाल में। जे किसी ने देख लिया ना, फिर सौ बात सुननी। किसी ने के देखी है ना वा, इस गांव की बहू कोनी, छोरी होली वा। तो कम से कम तो ही ल्या देता। मेरी लाई हुई चीज पसंद आवे सै उसके? के करूं मैं, नू बता। भाभी, थाम किमे कोनी करो, ये जो किमे करना है ना, मन्ने करना है। एक तो ना बकवास ना करे, ठीक है? और मेरी बात मान, तेरे खातर तो ना छोरियां की लाइन लगवा दूंगी मैं। और मैं तेरे ते पहला भी कह्या था, मेरी भाण है, उसके गेल्या ब्याह कर ले। पर ऐ है, उस टाइम तो तन्ने माँ बाबू दिखे थे, जेड़ै मेरा बाबू कहूगा, मैं तो वोड़ै करूंगा, कर लिया। तो भाभी, उनके संस्कारां तै ऊपर भी कोन्या जाऊं मैं। अरे, हैं? तो फिर पूरी जिंदगी काट लेगा? तन्ने देख्या ही के है इब भी, वा बालक सी धर दी तेरे आगे। भाभी, कोई बात कोनी, माँ बाबू ने रिश्ता देख्या था, इसी किम्मे ल्या के धरया हो, यू के करया जा? के करया जा? यो भी तो मेरे ते पूछण लाग रह्या है। जे मेरी माने ने, छोड़ दे उसने। तेरे में कमी के है? एक नहीं, 10 मिल जाएगी। ना भाभी। के ना भाभी? जिंदगी इसके गेल ही कटेगी। ठीक सै फिर, जे जिंदगी इसी के गेल्या कटेगी, सोच राखी है, तो फिर क्यों रे मुंह सुजा के बैठ्या है? जा फिर झेल उसने। तो भाभी, ये वो कह्या करें ना, अक सांप की मुंडी हाथ में आ री है, छोड़ते साथ खावैगा। समझै नी इस बात ने? मैं तो तेरी सारी समझू हूँ, पर देख, मेरे ते तो या हालत जमा कोनी देखी जान लाग रही, ठीक है? और जब बसाना है तो फिर ढंग ते बसा ले और खुश रह ले, और जब नहीं बसाना ने, फिर छोड़ छाड़ के साइड में हो ले। ठीक है भाभी, कर लो थम काम, माँ बाबू ते बात करनी पड़ेगी। इब यो के जवाब होया? और के? माँ बाबू के कर लेंगे इसा? माँ की तो एक ही बात है, कल सुबेरे मेरी तबीयत खराब थी, मैं बोली, "माँ, सारा काम के मैं करूंगी, तू उसते भी करवा ले।" उसने तो एक ही बात आवे, थारी उस पर आंख बळण लाग रही है, मैं उसने छोड़ आऊंगी, फिर हो जाएगा गुजारा। भाभी, टेंशन तो इसे बात की है ना, सारी हाण थम काम लागे रहो हो, अर माँ उसते काम कोनी करण दे, क्यों? वा होगी बालक। थम भी न्यू चाहो थे अक मेरै देवराणी आवे, मेरा हाथ बटावे काम में। देख राहुल, या तो हर जेठानी का सपना होवे, देवरानी आओगी, हुक्म चलाऊंगी, ठीक है, काम करवाऊंगी, बहना की तरह लड़ांगे, प्यार ते भी रवांगे, या सारी बात होया करे। पर देख, फिलहाल तू जरूरी है, मैं तो काम कर लूंगी, मेरे कड़े ना हाथ गोडे टूटण लाग रहे, ठीक, पर तू खुद ने संभाल ले ने, तेरा तो सोच ले। ठीक सै भाभी, बाजार पर जाके आऊंगा। बाजार में जाके आऊं, ये भी उसका खातर बर्गर लेने जाता होगा, ये वे 1.5 रुपये के तुरतुले नाश कर रखे हैं। मौसा। भाई। तन्नू, के है यो? के, तू क्यां तै आया? क्यां तै आया? मेरा घर था यो, इब नया वाला। तेरा घर वो था। यो है इब। थप्पड़ खाना है? चुपचाप खड़ी रहो। मौसा। अमीन। राम राम रिश्तेदार। राम राम। तू चाणचक किस तरह न्यू? तेरा भाई आ रहा है, ये तो शर्म कर ले बेटी किमे। भाई तो आप भी थे, यो भी पसंद। हे भगवान। तन्नू। बेटा। मौसा ने फोन करया था, कित जा रह्या है? बैठक में बैठा होगा। बाबू। बैठक में था ही कोनी, मैं देख के आया हूँ सीधा। बाबू। अच्छा, अमीन आ रहा है। मौसा राम राम। राम राम बेटा, ठीक सै? ठीक सो। सिर पर ले ले इसने, कितनी बार समझाई मैंने। के बात? फोन तो मन्ने ही करया था। तन्ने फोन करया था बाबू? देख। हाँ, मन्ने ही करया था। तो फोन करने की जरूरत थी? बेटा, मैंने के समझाया था, हैं? लो रे। के बात होगी मौसा? बेटा, बात तो किम्मे ना है, बात तो या है सै, इसने आप ले जाओ और 5-4 साल पाछै ल्यावांगे। मैं ना जाऊं बाबू, तो। मौसा, के कहण लाग रहे हो? किमे गलती कर दी? तेरी गलती कोनी बेटा, गलती तो म्हारी है। राहुल का ब्याह छोरी गेली कर दिया, ये छोरी की तो याणी उम्र सै। बाबू, गलती क्यां तै कोनी, सारी बात बताओ ना। अरे बहू की ढाल कोनी, बेटी की ढाल रहने लगी सै। अरे भाई ठीक सै, यो ले जाएगा, 5-4 साल पाछै ल्यावांगे, क्यों खामखा रामायण करा इस बात की। 5-4 साल? डट जा ने। बोल लेने दो। बेटा, ये बोले वो मैं सीधा बता ही दूं ना। देख, इबे न्याणी सै या, इसने घर बार कुकर संभालना है, उसका ज्ञान कोन्या, तो किमे 2-4 साल उड़े रह लेगी ना। राम राम। राम राम। किमे ज्ञान हो जाएगा। ठीक सो। तो हम ले आवांगे इसने। मैं तो ठीक। भाई, यो हस्बैंड है। देख, ए बाबा, इसी बड़ी बड़ी बात करी जा है। देख, थारी गलती कोन्या, ऊपर वाली गलती है। या बड्डी तो हो गया, फिर इसमें दिमाग बालका रह रही बे। क्यां की बड्डी होगी या? रामीन, सही हो गया, तू आ गया। ठीक है ना, तो दो चार दिन मैं ही फोन करूँ रे। नो, फोन तो बाबू ने फोन करके बुलाया है। अच्छा। पर बाबू, फोन क्यां खातर करया, नू तो बता दे। भाई ने ले जाएगा, नू फोन करया सै। सही हो। सारा कुणबा तंग हो रहा सै। हाँ, तलाक के पेपर भेज दो भाई मैं। बावला हो रहा सै। तलाक? तलाक तो कोनी कहते। माँ, के बोलण लाग रही है तू? माँ, सही कह है राहुल, कोनी पार पड़े इससे। तलाक के होवै है? रुक जा राहुल, या बात गलत है। तलाक वाली बात गलत है भाई, देख। अरे तो पाछे भी इसी रहनी है। तन्ने के बेरा, ये तो बालक बुद्धि सै इसमें। समझ जाएगी भाई, बच्चा है। अरे बात अरे ना समझी तो फिर बाबू? तो पाछे, पाछे तो ऐसा क्यों बोल रहा, इसी रहेगी। ठीक सै मौसा, मैं समझ गया। बेटा, इसका कहना तो क्या हो? मौसी, बस। 4-5 साल पाछे ले आवांगे। बस। 4-5 साल पाछे कोनी रिश्तेदार, 16 साल की हुई है, तो 18 साल की हो जाए ना, फिर ले आवांगे। इसने तो 2 साल में के या बड़ पीपल बच जाएगी इसकी। ये तो बड़ा होना है, डाटे ना एक तो। ठीक सै। बेटा, ब्याह गुड्डा गुड्डियां का खेल कोन्या होता, जिब जी चाह्या कर दिया। तो 2 साल में के बदल जाएगा भाई इसका? बहुत कुछ बदल जाएगा, बदलण में 5 मिनट लग गए हैं। हाँ। ये तो 2 साल हो गए। थमने मेरी किस्मत फोड़नी है और बार बार फोड़नी है। तो क्या तो काकी सही कहे है राहुल, जाण दे इसने। तू पड़ोसी है, चुप रह। देख, तन्नो। इसने तो तमीज भी कोनी, बड़ा तै बात किस तरह करया करे। रुक जाओ, गरम ना हो। राहुल, माँ कहने वाली बात सै, दूसरी बार को आओगा जो तलाक दे देगा। आप चुप हो लियो ने, किसी बात करण लाग रहे हो? जिंदगी उसने काटनी है ना कि आपने। चुप हो गई, इबे हम बड्डे बैठे सां ना फैसला लेण वाले। एक तो पहले बोलण लग जा तू। ये मैं भी तेरे 7-8 साल बड्डा हूँ, दे दे मेरे तलाक फिर। पर मैं हाँ, तो ज्ञान तो सब सुना है। हाँ, तो ज्ञान आ जाएगा, समझाऊंगे, बुझाऊंगे कुछ है। कितना? ब्याह तै पहला माँ का फर्ज कोनी था समझाण का, या भाई भाभी का फर्ज कोनी था? गलती अपणे सारे की सै, बेरा था यानी उम्र की सै, नाबालिग सै, फिर भी ना ब्याह करे देवां सां। न्यू कोनी भी रिश्ता करके छोड़ दे एक बार। राहुल, सही कहण लाग रहे हैं, जो हमने बड्यां ने गलती करी है, उसकी सजा इस बालक ने क्यों देण लाग रहे सां? मन्ने मिलण लाग रही माँ वा सजा। बेटा, सब किमे ठीक हो जाएगा। समाज में मेरा मजाक बन रहा है और, हैं? भाई जी तो सारे जाए नू ले पाछा ले जावां मुकलावा करके ना, जिब के ली लिया है। मौसा। फिर भी जी लाग रहा, घालां कोन्या। मौसा सुनो, थारा मजाक बन रहा है ना, जिस दिन वो हो जाए ना, हाँ, वो घर बस जाएगा, उस दिन आ जियो, वो घर, अरे छोरी, ओड़े पाओ, जा तन्नू, बैग ठा ले। क्यों? भाई जी, वो भी थारी उसमें है कि अगर बसाओगी, कौन बसा सके? जा। यो तो मेरा हस्बैंड था। हाँ, तेरा हस्बैंड सै, यो ही रहेगा, तू चिंता ना कर, किम्मे कोनी होण देवां हम। यो न्यू करी जाएगा, तेरी माँ याद करा था ना, तेरी माँ बुलाओ है, मिला तेरी माँ। हाँ। जा, बैग लेके। और मौसा, हाथ जोड़ के माफी चाहवां, जब म्हारी बाहण ने किमे गलत कह दिया थारे ती। बेटा, मौसी। हाथ जोड़न की बात कोनी, अपना बालक सै, की बात कोनी। माँ, ये भी पीछा छुड़वा सको ताम राहुल। चुप हो जा। हो जा। भाभी सही कहण लाग रही है माँ। राहुल। और सच्चाई तो कड़वी लागे करे। ठीक सै, मैं ले जाण लाग रहा हूँ ना। हाँ, ले जा रहा, हमें ले आवांगे जी, चिंता ना करो। रुक जाओ, थारा मन माने ने तो आ जियो, ना तो तलाक हो थे ना। राहुल। तन्नू, बैग लिया। कोई ना, वो गुस्से में कहो सै, न्यू ना जाओ, चाय पानी पियो, आराम से रोटी पानी खाओ, बस जी, पी ली चाय पानी। आप समझो जी, जो बात हम कहना चाहवां हैं, ठीक है? छोरा ने घाल दूंगा जी, 2-3 साल पाछे जी, फिर ले आवांगे। ठीक सै बेटी, जा। बेटा, ध्यान राखिए, बात करवांदे रहिए। मेरे तो इसके बिना कते जी कोन्या लागे। सारी हाण गुड्डी की ढाल आगे पाछे हांडती रहे। अरे बेटा, जो मैंने तेरे ते सिखाया है, समझाया है, उड़े जाके भूल ना जाइए और भी समझदारी ते काम लिए। अर एक समझदार बहू बन के आइए मेरे धोरे, ठीक सै ना? माँ, वो मेरा हस्बैंड कड़े गया? बेटा, वो कोई काम गया था, दुकान पे ते ठंडा मंगाया था। मेरे गेल जाऊगा वो? वो कल आओगा। ठीक है, ध्यान रखिए अपना। ठीक सै मौसा। ठीक सै बेटा। चलो, ठीक हो गया यो भी। इसमें भी अक्कल आ जाए किमे। और राहुल का गुस्सा ताम शांत करोगे बाबू, ठीक सै, ताम समझाइए उस ताईं। समझा देंगे भाई। हाँ। इबे देखी सुन्नेटी लग गई घर में। तू रहने दे बाबू। बाबू, एक गलती तो ले लियाओ ने, खेल लियो उसका। और के तो, एक गलती। ठीक सै भाई, 2-3 साल पाछै घाल दूंगा छोरा, ठीक सै।